छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। एमा छइहाँ बमलाई देवी मान बरत गुर्रैया हे। देवता धामी राजिम लोचन सोमनाथ जस भुइयाँ हे। एमा हवे भोरमदेव जस, एमा हवे भोरमदेव जस तीरथ के परताप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। अइसन छत्तीसगढ़िया भाखा कोनो संग झन नाप रे। जय जोहार संगी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, हमन अभी उपस्थित हन आकार 2024 म, जेमा उम्दा कलाकार मन अभी उपस्थित हे। अइसे एक उम्दा कलाकार से हमन बात करथन, जे हा काफ़ी संघर्ष करके अपन कला ला बनाए रखत हे, जेकर नाम हरे हेमलता पटेल, भरथरी गायिका हे। जय जोहार दीदी। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हमन आप मन के भरथरी गायकी ला सुने हन, बहुत सुंदर गाथो आप भरथरी ला। त एमा आपके इंटरेस्ट कब जागिस, ए लाइन में आप कब आए? अब भरथरी ला ना मैं शुरू से गावत हूँ, गाँव में प्रस्तुत करौं मैं पहली। हाँ, हाँ। तो रामायण के जरिए करौं प्रस्तुत एला। तो एकर बाद मोर दादा हावे आदरणीय पूरण महादेवा जी, जो मार्गदर्शन दिस हे कि भरथरी कार्यक्रम ला अच्छा चलाना है या ओला सीखना है ओकर गाथा ला। तो मैं हा यूट्यूब के माध्यम से ओला सुने हव अउ ओला सीखे हव, प्रस्तुत कर। आप मन हरो कहाँ के बेसिकली? मैं हा सिकोसा, ग्राम सिकोसा, जिला बालोद, तहसील गुंडरदेही के हरव। त अभी आपकी पढ़ाई लिखाई हो गए है कि अभी भी करतेच हो? अभी मैं पढ़ाई ला छोड़ दे हव, 12वीं तक के पढ़े हव, आगे ला पढ़हूँ। काबर छोड़ देव त? अभी थोड़ा आर्थिक स्थिति कमजोर रहिस हावे, ओकर सेती एला छोड़ दे रहे हव। अब अगर अब पढ़हूँ घलो त कलाकारी में पढ़हूँ। अच्छा। हाँ। कलाकारी में भी बहुत सारा ग्रेजुएशन है। हाँ, हाँ। ये बात अलग है कि कलाकार ग्रेजुएशन करे के बाद ओमा पोस्ट नहीं निकले। ये थोड़ा दुर्भाग्य के बात है। कलाकारी के साथ साथ अउ एकर अलावा अउ का का करथो आप? ये तो एक मजदूरी हरे, मजदूरी काम करथंव मैं हा। अभी जैसे कि आप मन बताए कि कला के क्षेत्र में बताए, सियान के बारे में बतावत रहे हो, तो अभी आपके फैमिली में कौन है, आर्थिक स्थिति, मतलब जैसे आप फेस करत हो, अभी कौन कौन है जो घर में कमाते हैं, या फिर काबर आप ला पढ़ाई छोड़ के काम करना पड़िस? काहे मोर पिताजी नहीं हावे, मोर माँ बस हावे अउ मोर भाई हावे, जेन अभी कार्यक्रम देखे बर आए हे। अउ मोर बुआ रथे। तो जब पिताजी गुजरिस ना, तो हमर मन कर थोड़ा आर्थिक स्थिति रहिस, कमजोर रहिस हावे। तेकर सेती मैं आगे के पढ़ाई ला मैं खुदे छोड़ देंव, मतलब अभी नहीं कर सकंव, बाद में करहूँ। थोड़ा जो आर्थिक स्थिति है वो सुधरही, ओकर बाद एला करहूँ, ऐसे करके। अउ जैसे भी होए, अभी मोर भाई हावे अउ मैं हों, जोन घर के स्थिति है जेला संभालत हावन। आप थोड़कुन जो भरथरी जो गाथो, बड़ सुंदर गाथो, थोड़कुन गा के सुना पाहू? तो सबले पहली हमन हा भरथरी जो चालू करथन ना, तो गजानंद स्वामी अउ गढ़ उज्जैन नगर के जय बुलाथन। तो मैं आप जम्मो झन के बीच में प्रस्तुत करत हूँ। घोड़ा रोवे घोड़सारी मा, घोड़सारी मा वो, हाथी रोवे हाथीसारी मा। घोड़ा रोवे घोड़सारी मा, घोड़सारी मा वो, हाथी रोवे हाथीसारी मा। मोरे रानी दीदी महलों में रोवय, मोरे रानी दीदी महलों में रोवय, मोरे राजा रोवे दरबारी मा, दरबारी मा भाई दीदी। मोरे राजा रोवे दरबारी मा, दरबारी मा भाई दीदी। पहिली मैं सुमरंव गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जगह जानत हे। पहिली मैं सुमरंव गणेश ला, ये गणेश ला वो, जेला सबो जगह जानत हे। दूजे सुमरो दीदी, ये महेश ला वो, दूजे सुमरो दाई, ये महेश ला वो। ओकर सही नइये दानी कोनो वो, दानी कोनो वो भाई ये दे जी। ओकर सही नइये दानी कोनो वो, दानी कोनो वो भाई ये दे जी। आप इतना सुंदर गाना गात हो, आप भरथरी में, मतलब बहुत सारा विधा है अपन पास छत्तीसगढ़ी में, त आप आज के जनरेशन मन ह ये सब चीज़ से भागथे, आप एमे कैसे आए? तो भरथरी ला मैं शुरू से सुना हूँ ना, तो भरथरी मतलब थोड़ा थोड़ा एला जाने के लालसा भी जागिस हे। और सबले बड़ी बात तो मैं देखे हूँ कि ये भरथरी जोन है लुप्त होवत रहिस हे, लेकिन भरथरी जहाँ तक कि मैं देखत हूँ बहुत कम है ओकर प्रस्तुति करइया ना। तो मैं सोचे हूँ कि जो लुप्त होवत हे ओला उठाए जाए, ओला प्रस्तुत करे जाए, तेकर सेती ये भरथरी कार्यक्रम ला प्रस्तुत करे। आजकल के लइका मन छत्तीसगढ़ी बोले बर लजाथे, अउ आप छत्तीसगढ़ी ला, संस्कृति ला अडॉप्ट करे हो। हमर यंग जनरेशन ला आप का विचार रखो? तो हमर छत्तीसगढ़ के पहचान हरे हमर वेशभूषा, है ना? तो छत्तीसगढ़ वाले मन ह अगर ये वेशभूषा ला भूल जाबो, ये छत्तीसगढ़ी बोली ला भूल जाबो, देखो, जो बाहर से आथे ना, ओकर ला हमन ह पकड़ लेथन, ओकर ला बोल लेथन, लेकिन हमन ला ये चाहना है कि हमर संस्कृति, हमर भाखा ला दूसरा मन पहचाने। तो ये चाहत हूँ, जम्मो झन छत्तीसगढ़वासी से निवेदन घलो करत हूँ कि अपन छत्तीसगढ़ महतारी के रक्षा बर अउ छत्तीसगढ़ के जम्मो वेशभूषा ला अउ संस्कृति परंपरा ला बनाए रखें। आप ला अगर पब्लिक ला, दर्शक ला आपसे कार्यक्रम करवाना है, तो ऐसे कोई नंबर बता दो, संपर्क नंबर, जेमे कॉल करके आपसे संपर्क करके आपके कार्यक्रम करवाए जा सके। तो मोर कार्यक्रम हे लोक चिन्हारी सिकोसा के नाम से चलथे, अउ मोर संपर्क सूत्र हे 8817818482, ये नंबर हावे। बिल्कुल जेन ला भी कार्यक्रम कराना होही, वो संपर्क कर सकथव। शासन प्रशासन से का उम्मीद रखथो आप? काबर कि आप अभी पढ़ाई तो छोड़ चुके हो, एमा ग्रेजुएशन करहू, एमे सरकार से आपके का उम्मीद है, का चाहथो आप? सरकार मन से हमर यही उम्मीद है, काबर देखो, हमन ला जब तक मंच नहीं मिलही ना, तब तक एकर प्रस्तुतिकरण नहीं हो पाए, और जब तक प्रस्तुतिकरण नहीं हो पाए, ये जन जन तक नहीं पहुँच पाए। तो हमन सरकार से निवेदन करत हन कि जतना भी लोक गायिका हे, जैसे भी कलाकारी हे, ओला आगे बढ़ाए के कोशिश करे। और जैसे भी, जैसे कहे जाए, जोन कलाकारी के क्षेत्र में हे ना, ओला भी जैसे सरकारी नौकरी जैसे विधा में देवा जाए। हाँ। ऐसे कोई व्यवस्था हो जेमे ओकर मन के घर के गुजारा चलत रहे, हाँ। चाहे हमन ला कार्यक्रम मिले चाहे मत मिले। हाँ। जैसे कि अभी हमन संगवारी हो देखेन, शिव कुमार जी जो कचरा बोदरा के नाम से फेमस रहिस हे, ओकर आर्थिक स्थिति बहुत ज़्यादा दयनीय रहिस हे, और इतना ज़्यादा राजनीति होइस हे कि ओकर बाद आए कलाकार मन ला पद्मश्री मिल गे, लेकिन ओ सियान ला नहीं मिल पाइस। त संगवारी हो, अइसन व्यवस्था तो होना चाहिए। ये सरकार के नाकामी हरे या फिर सरकार के हमन ह ध्यान नहीं दे वाली चीज़ वाली बोल सकत हन, अइसन व्यवस्था तो होना चाहिए। एमे आप मन के का विचार है, का आप का कहू, हमन ला कमेंट के माध्यम से बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।